पासापिं, न्यँकं बाखं व आधुनिक बाखं ब्वनाच्वनागु ताः हे दत। थौं छपु मचा बाखं ज्वना वया। गुगु बाखंया नां खः भौचय् निसाः। थ्व बाखं थः मस्तय्त न्यंकादिसँ, मस्तय्त गुलि तक यः कमेन्टय् नं च्वयादिसँ। बाखं थथे न्ह्याइ। छम्ह बाचखुं, अथे धइम्ह मिजंम्ह चखुंचा छम्ह सिमाय् स्वदय्काः आनन्दं च्वनेगु यानाच्वंगु दु। छन्हु व नयेत्वनेगु चक्रय् अन बाली बांलाक सयाच्वंगु बुँइ थ्यंकः वन। अन मोजं नयेत्वने खंबलय् व साप लय्ताल। अप्वः लय्लय्ताःबलय् वइ बहनी थःगु स्वलय् लिहां वनेमानि धइगु हे ल्वःमन। वं अन हे च्वनाः न्ह्याइपुक न्हि छ्यानाच्वन। थुखेर सनिलय् छम्ह खराचा उगु सिमा दुथाय् वल। गन बाचखुंया स्व दुगु खः। सिमा छतिं हे तःजाः मजू। अथे जूबलय् खराचां उगु स्वलय् स्वःबलय् स्व खालि हे जुयाच्वंगु खन। स्व न्याक्क हे तःधं। अथे जूबलय् खराचा छम्ह ला अन याउँक हे न्ह्यं। वयात थ्व दय्कातःगु स्व साप हे यल। अले अन हे च्वनेगु क्वःछित। छुं न्हि लिपा बाचखुं मोजं नयाः थपाय्ग्वारा जुइक ल्ह्वना वल। वयात थःगु स्व लुमना वल। व लिहां वल। अन थ्यंकाः वं खन, वइगु स्वलय् ला खराचा धकाःसा आनन्दं च्वनाच्वन। वयात तं वल। वं खराचित धाल, खुँ बेइमान, जि मदुतलें जिगु छेँय् दुहां वइगु मखु ला? का, पिहां हुँ, कर्पिनिगु छेँय् च्वनेत मछाः नं मजू ला छ? खराचां छुं मखु थें लिसः बिल, गन छंगु छेँ, गुपति छंगु छेँ? थ्व ला जिगु छेँ का, वें जुल ला छ? अरे, तुंथि, पुखू अथवा सिमा छकः त्वःताः सुं वन धाःसा वं थःगु हक नं त्वःफिकी। थन ला गबलय् तक जि दु, व थःगु हे छेँ जुइ। लिपा उकी न्ह्याम्ह नं च्वने फइ। आःयात थ्व जिगु हे छेँ खः। म्वाःसां म्वाःसां जि नाप हाः वयाच्वने मते। थ्व खँ न्यनाः बाचखुंचां धाल, थथे बहस यानाच्वनाः छुं नं दइ मखु। सुं छम्ह पण्डितयाथाय् वने नु। वं सुयागु पक्षय् फैसला बी, वइत हे थ्व छेँ दइ। उगु सिमाया लिक्कं खुसि न्ह्यानाच्वंगु दु। अन छम्ह डांगनम्ह भौ च्वनाच्वंगु दु। वं छुं धर्मपाठ यानाच्वंगु थें खने दु। अथे ला भौ धइम्ह खराचा व चखुं निम्हय्सियां नं जन्मजात शत्रु हे खः। तर अन मेपिं सुं मदु। अथे जूबलय् इपिं निम्हय्सिनं नं वइथाय् वनाः न्याय फ्वं वनेगु पाय्छि ताय्कल। इपिं तीजक भौया न्ह्यःने वन, अले थःपिनिगु समस्या कन। इमिसं धाल, जिमिसं थःपिनिगु समस्या ला कने धुन, आः थुकिया समाधान छु खः व छिं धयादी माल। गुम्ह सत्य खः वइत व स्व बियादी माल, अले गुम्ह असत्य खः वइत छिं नयादी माल। ओहो, थ्व छिमिसं छु खँ ल्हानागु? हिंसा थें ज्याःगु पाप मेगु मदु थ्व संसारय्। मेपिन्त स्याइम्ह थः हे नरकय् वनी। जिं छिमित न्याय निसाफ ला ग्वाहालि याये, तर फताहायात नयेगु खँ धाःसा जिगुपाखें जुइ मखु। जिं छता खँ छिमि न्हाय्पनय् धाये मास्ति वः, भचा लिक्क वासा। खराचा व चखुंचा निम्हं आः फैसला बांलाक जुइगु जुल धकाः लय्ताल। अले वइगु लिक्क वन, अले ला छु मानि। लिक्क वःम्ह खराचित पन्जां क्वात्तुक ज्वन, अले चखुंचित म्हुतुं वा न्यात। निम्हय्सितं छकलं हे सिधय्का बिल। थ्व बाखं थुलि हे जुल, बाखंया शिक्षा थथे हे दु। थः शत्रु धकाः म्हसीक म्हसीक नं वइत हे पत्याः याना ब्यूबलय् चखुंचा व खराचा निम्हय्सिगु नं ज्यान वन। धात्थें खः, शत्रु नाप छक्वय् तापाक्क च्वनेगु हे भिं जुइ। क्वचाल।